सिगरेट पीड़ को मुड़े न थो अरे बाबा जानी माली गुस्सा तेरे यो सोचो नहीं तो तुझे भारत ने जो केड़ो असर को तो भाषा मानो के ने वडे सलाह वठे ही कोने तो नंढा साहब बड़ो साहब थे चवे मजो तो जानी माली नुकसान आहे पर छा की सजी रात गश्त ये तो कोन तो थे न जे सारे ही तो पिटे तवा 12 बजे का पोजी सुमीदा रात जो असा परेशान साहब के तो समझाए ने के समझान बित सा मदद कीमो ॾाढो भलो चढ़ींदी आहे तुंहिंजी मां खाई ॾिठो ॾाढो मज़ो अचे इहा भाॼी हुई न तुंहिंजे पुट जे टिफिन में केर तो करे ज़फर हां मुझे पुट किथे आहे फिलहाल त स्कूल में आहे पर जीअं टिफिन खोलींदो न उनखे बम मिलंदो ऐं तव्हांखे तव्हांजो पुट न पर उनजो कीमो मिलंदो साजिदा ही नंबर ट्रेस करा मिस्टर ज़फर किथे आहे
फिर तव्हां ग़लति कंदव असां रोकींदासीं तव्हां गुनाह कंदव असां ठोकींदासीं जेसि ताईं तव्हां आहियो असां बि आहियूं इहो सिलसिलो हलंदो रहंदो पर असां इन मसइले में पंहिंजी फैमिलीअ खे विच में न आणींदा अॼु खां पोइ इहा ॻाल्हि पंहिंजे दिमाग़ में विहारे छॾ सम्झी मां सम्झियुमि साहब सम्झियुमि साहब मां सम्झियुमि पुछी वठी वञोसि लॉकअप कयोसि वञी सलीम हिते काथे अची आया आहिनि न ई असांखे ॾोह कया न के मार फुर लुट ज़िंदगी जा कम थींदा रहंदा कुझु ज़िंदगी जो मज़ो बि त वठूं ऐं हिते ॾाढा गैंग जा माण्हू बि ईंदा आहिनि तेरी मंजिल इश्क का दरिया है बहता डूब जा तुझसे है कहता आ मेरी बाहों में आके शराबी क्या शराबी दिल में जिसके गम न हो लुट गया समझो शराबी पास जिसके हम न हो ओ साकी साकी रे साकी साकी आवाज रह न जाए कोई बाकी ओ साकी साकी रे साकी साकी आवाज रह न जाए कोई ख्वाहिश बाकी पैसा चाहिए ना ही करार चाहिए हो तेरे जैसी माशूका मुझे यार चाहिए ना पैसा चाहिए ना ही करार चाहिए ये हुस्न का खुमार मेरा तुझ पे है छाया जो कुर्बान हुआ जो मुझ पे खुश नसीब बड़ा है वो शराबी क्या शराबी दिल में जिसके शराबी पास जिसके हम न हो जी मर्ज़ी ना है तो पोइ हिनखे तूं छो थो तंग करें ये मंडी आहे मंडीअ में कंहिंजी बि मर्ज़ी न हलंदी आहे ये भी एक औरत आहे
हर औरत खे पंहिंजी ज़िंदगी पंहिंजी मर्ज़ सां गुज़ारण जो हक़ आहे। छा तूं हिन जो यार आहीं? तो पहिरीं ग़लती कई छोकिरी जो हथ पकड़े ऐं ॿी ग़लती कई मुंहिंजे साम्हूं हथ खणी। टी ग़लती करण जी ग़लती बि न कजांइ, न त तुंहिंजा ज़ख़्म बि परेशान थींदा त कहिड़े हंधि ॿाहिरि निकिर। वाह, ॾाढे आदम जे ज़माने खां वठी औरत असांखे विढ़ाईंदी थी अचे। अच बादशाहनि ते त बादशाहनि जा तख़्त पलटी छॾे ऐं अच तोते तोखे त मराए अथई। तूं जंहिंजी बाहि में हथ विधो आहे न त दिलावर जी मोहबत आहे। जेकॾहिं मोहबत आहे त पोइ मोहबत खे माण्हू घर में रखंदो आहे, कोठे में न। जीअं माण्हू जुरत घटि इज़त घणी कंदो। दिलावर मुझे इन इज्जत बचाई है। मेहरबानी। मां हिन कमरे जा पैसा न वठंदो। को ॿियो कमु हुजे त मूंखे ॿुधाइजे। पोइ अची वञजांइ भुटे चौक ते। भुटे चौक ते कहिड़े हंधि? बादशाहनि जे इलाइक़े में अची बादशाहनि जी एड्रेस न आहे पुछा कई। ग़ुलामनि जा झुकियल सर ई ॿुधाए छॾींदे। अस्सलाम वालेकुम भाई। वालेकुम अस्सलाम। ॿुधाए कहिड़ो कमु कंदे? जेको तव्हांखे सही लॻे। खून धाड़ा ॿियो जेको कुझु क़त्ल करायो जेको बि। तूं कहिड़ो कमु कंदे? इंसान जे जिस्म में 206 हॾियूं हूंदियूं आहिनि, सभु हणी सघां थो। फसल बरसात सां थींदो आहे, गजण सां न। फसल करणो हुजे हा त ॻोठ वञी हर हलायां हा, हिते अची बंदूक न। भाई ही त हक़ बिना मथो हणंदो आहे। असांखे तव्हां सां कमु करणो आहे न। ज़बान कुझु घणी थो हलाए। चुप रहण खां ॻाल्हाइण बहितर आहे। ये मुझो भाउ है, मुझे साम्हूं ऐं मुझे भाउ जे साम्हूं सर हेठि घटि आवाज़ में ॻाल्हाए। छा थो ॾिसी? अखियूं हेठि करे ॻाल्हाए। अॼु जेकॾहिं रमज़ान जो पहिरियों रोज़ो न हुजे हा त तुंहिंजो गोश्त कंबर जे कसाई खाननि में खपे हा। सम्झाए पंहिंजे हिन दोस्त खे। वॾी मगी आहे तव्हां ॿिन्हिनि खे। छोकिरा तव्हांजा भाग भला आहिनि। अपनी गली है भाई, पंहिंजी घिटी में त हर कोई शींहुं हूंदो आहे। हिन घिटीअ में न, पर कंबर जी कंहिं बि घिटी में हले वञ, शींहं ॿ आहिनि, ज़ुबैर ऐं दिलावर। वठी वञ हिन पंहिंजे दोस्त सरफरे खे। ॿीहर हिन घिटीअ में कदम न रखिजो। रखंदुमि, पर चइनि ॾींहं रखियुमि न। ही कंबर शहर उहो ई हूंदो, पर हितां जो बादशाह मां। चयो मां न, हाँ त
मतो घटि आणिया हाणे कंबर जी गैंग असांखे कहिड़ी खणंदी नाहे वञणो कंहिं बि गैंग में हाणे मां पंहिंजी गैंग ठाहींदुमि उहो त ठीकु आहे पर 2 ॼणनि सां गैंग त थींदी कोन आहे केरु गॾिबो असां सां तव्हां ॿई हिते छा करण आया आहियो? तोखे पंहिंजी गैंग में शामिल करण आया आहियूं। तव्हां ॿिन्हिनि सां गॾु रहियुमि न, ज़िंदा कोन बचंदुसि। हाणे जीअण बि को जीअण आहे हा एॾी बाडी ठाही अथई इहा बाडी असांजे कम लाइ त बहितर न आहे। ॾिस शफ़क़त, तोखे इज़त वारी मानी त कोन खाराईंदुमि पर तोखे इहा गारंटी थो ॾियां त तोखे इज़त ज़रूरु ॾियाराईंदुसि। तव्हां वांगुरु मां लिखियलु पढ़ियलु त न आहियां पर ज़िंदगी में इहो ज़रूरु सिखियो आहे सुठा दोस्त ऐं सुठा मौक़ा बार बार न ईंदा आहिनि। त पोइ इहा ॻाल्हि आहे त मिलाए मज्जू भाई इहा आहे बल्लू निशानेबाज़ जंहिंजो अॼु ताईं निशानो नाहे घुसियो। हाणे कम जी ॻाल्हि कयूं। कम जी ॻाल्हि जिदनि सां खेॾण जी उमिरि में गोलनि सां खेॾंदे बस घणो थियो न त छा मां अची वञी कच्छ में रोहंदे सिजूं गोलियूं हणंदो साईं। तूं मारींदी मूंखे तोमें एतिरो दम आहे। हाणे घणियूं थी वियूं ॻाल्हियूं कुझु पंहिंजो हुनुर त ॾेखार। कयई न ॿाराणी पिस्टोल हलाइण खां अॻु में पिस्टोल संभालण सिख न त मारियो वेंदे। मुंहिंजी ॿाराणी ॾिठई हाणे मुंहिंजो हुनुर ॾिसंदे। तोखे पाण ते वॾो नाज़ आहे चुरा। हा मूंखे पाण ते नाज़ आहे। मुंहिंजी निकितल गोली मूंखां सलाम करे पोइ दुश्मन ॾे वेंदी आहे। थोड़ो परे खां आए तो निशानो कर। मज्जू भाई ही छा थो करे ही जे गुस्सी पवे त पोइ मां त मरी वञा न मुफ़्त में। उहा तुंहिंजी क़िस्मत आहे हिनखे आंदो बि त तो आहे न। थोपड़ो ॾिसेसि भाऊ जो लॻेसि न बूथ में गोली। अड़े निभागा शफ़क़त अॼु जे ॾींहं ते तूं हिंदाणो न पोइ खाए सूप पोइ खाए पेट में सूर पवई। मज्जू भाई अॼु पहिरियों दफ़ो ॾिठो आहे सूफ़ मथां फाटो आहे ऐं जूस हेठां निकितो आहे। तव्हांखे केतिरा भेरा चयो आहे
ये रे ज़ुबैर ऐं दिलावर जी आहे ऐं उन खां सिवा हिते कंहिंखे बि हफ़्तो न मिलंदो। त पोइ मजू भाई लाइ तो वटि कहिड़ो जवाबु आहे? जवाब खपे तव्हांखे? न जे लाइ मूं वटि आहे तव्हांजे लाइ अंगूठो। मूंखे न मार, मां तोखे हथो ॾियां थो। वही वही न पेशा अॼु खां पोइ तूं मुंहिंजो नालो जॾहिं बि ॿुधंदे ईअं ई पेशाब वही वेंदे। हाँ ॿुधाए तो छो पिया मिलणु चाहियो मूंसां? ॿुधो आहे त तुंहिंजी का औलाद कोन आहे। हा तो सही ॿुधो आहे। हिन जे करे तुंहिंजे लाइ वारिस ॻोल्हियो आहे। अच्छा अॼु खां पोइ तुंहिंजी मिल्कियत जो अधु हिन जो आहे। जे तूं रिटायर थी वेंदे न त सॼी मिल्कियत जो वारिस ई हूंदो। ॿुध कुझु टाइम अॻ में बि हिकिड़ो माण्हू आयो हिन पूरी तरह जो मालिक थियण पर मूं हुनखे नसीहत कई। छा नालो हुनजो? हा नवाब। त पोइ उन नवाबड़े खे उन जे घर में घिड़ी उन नवाब ऐं नवाब जी अम्मा खे मारे छॾियो हुउमि ऐं पोइ साजिद इंस्पेक्टर खे रिश्वत ॾेई उन जे भाउ खे जेल मोकिले छॾियो। हिस्सो ॾियण जे बजाय अगरि तूं किस्सो न ॿुधाई आहे न
शायदि बची वञी हा। छा मतिलब? नवाब मुंहिंजो वॾो भाउ हुयो ऐं जंहिं तो मां खे मारियो हो उहा मुंहिंजी माउ हुई। इन जो मतिलब तो मूं वॾी ग़लती कई तव्हांखे ज़िंदा छॾे। तो ग़लती न पर गलतान कयो। वॾो को बहादुर आई भॼण खां मौत बहितर आहे। छा कंदो आहे गुलाब सां? हुनजो बॉडीगार्ड हुयसि। ऐं मुंहिंजी बि बॉडी सही गार्ड कजांइ। महसूस खुद को तेरे बिना मैंने कभी किया नहीं। अब जो हंसे हैं तो आंसू कोई ना हो, बस इश्क हो, बस इश्क हो। कॾहिं खां वठी अचे थी? जॾहिं खां वठी तूं हिते नाहे मिली। हिते दुआ हमेशह पूरी थींदी आहे। बेशक इहो मूंखे अॼु यकीन थियो। मूंखे एतिरी उमेद कोन हुई त हिते तूं मूंखे ईअं मिली वेंदी। तुंहिंजी पुराणी आदत आहे, तूं उमेद हमेशह जल्दी लाहे वेंदी आहे। ऐं झेड़ो करण जी त तुंहिंजी पुराणी आदत आहे। ऐं झेड़ो तॾहिं थींदो आहे जॾहिं प्यारु हूंदो आहे। ऐं दर्द तॾहिं थींदो आहे जॾहिं प्यारु हूंदो आहे। ऐं दर्द वक़्त सां गॾु घटिजी वेंदो आहे। कूड़ चवंदा आहिनि हीउ दर्द उन ॾींहं खां वठी घटि न आहे थियो जंहिं ॾींहुं तो वञी शादी कई। ऐं जेकॾहिं मां इहो चवां त मां अञा ताईं शादी नाहे कई। अब तन्हा मुझे न छोड़ना, ख्वाबों ने कहा चेहरे से अब ये मेरे, ये नजरें कभी न मोड़ना। प्यारी तू जो ई दीदार करणो आ, भली माण्हू छा बि चवनि।
तोसां मूंखे प्यार करणो आहे। ओए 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 मूंखे तुंहिंजो आहे कसम, ॿियो न कमु का थींदो आहे। सोहणी मुंहिंजी सोहणी सोहणी तोखां मथे का नाहे सोहणी, मूंखे प्यार तुंहिंजो ई दीदार करणो आहे। भली माण्हू छा बि चवनि, तोसां मूंखे प्यार करणो आहे। ओए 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 मूंखे तुंहिंजो आहे कसम, ॿियो न कमु का थींदो आहे। सोहणी मुंहिंजी तूं आ सोहणी, सोहणो मुंहिंजो तूं आ सोहणो। मुंहिंजो तूं सहारो आहीं, मूंखे ॾाढो प्यारो आहीं, मुंहिंजी क़िस्मत जो तूं चमकंदड़ सितारो आहीं। मुंहिंजी ज़िंदगी तूं आहीं, मुंहिंजी दिल लगी तूं आहीं, मुंहिंजो आहे राज़ तोते, मुंहिंजी हर ख़ुशी तूं आहीं। तुंहिंजनि वाइदनि ते मूंखे एतबार थींदो आहे, तुंहिंजनि वाइदनि ते मूंखे एतबार थींदो आहे। मूंखे प्यार तुंहिंजो ई दीदार करणो आहे। भली माण्हू छा बि चवनि, तोसां मूंखे प्यार करणो आहे। ओए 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 मूंखे तुंहिंजो आहे कसम, ॿियो न कमु का थींदो आहे। सोहणी मुंहिंजी तूं आ सोहणी, सोहणो मुंहिंजो तूं आ सोहणो। दिल बेकरार आहे, तुंहिंजो इंतज़ार आहे, तुंहिंजे वेठो आसरे हां, तोसां मुंहिंजो प्यार आहे। दिल बेकरार आहे, तुंहिंजो इंतज़ार आहे, तुंहिंजे वेठो आसरे हां, तोसां मुंहिंजो प्यार आहे। तुंहिंजनि वाइदनि ते मूंखे एतबार थींदो आहे, तुंहिंजनि वाइदनि ते मूंखे एतबार थींदो आहे। मूंखे प्यार तुंहिंजो ई दीदार करणो आहे। भली माण्हू छा बि चवनि, तोसां मूंखे प्यार करणो आहे। ओए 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 मूंखे तुंहिंजो आहे कसम, ॿियो न।
हिकिड़ो फिल्मुनि जो हीरो आहे जो मां तोखे सुञाणा। यादि कर वो काले चोली ऐं गुलाब खान जी रिश्वत। हाँ हाणे यादि आयो। कॾहिं जेल मां निकिरी आयो? निकिरी न आयो आहियां, भॼी आयो आहियां। मूंखे माफ़ कयो। मुंहिंजी जेका ग़लती आहे हुन जे लाइ मूंखे माफ़ कयो। ॾिस तोखे मां चयो न त मां शरीफ़ आहियां, पर तो मुंहिंजी हिक बि कान ॿुधी।